अगर आप चाहते हैं धूम म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबा के चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। सिंगिंग बाय इमाम राजा रोज कोचिंग पढ़े सखी हमरे उ खाली पीछा करे। हम जाइले रोज कोचिंग पढ़े सखी हमरे उ खाली पीछा करे। तनी लागत रहे फीका लाल कोइले रहे टीका, तनी लागत रहे फीका लाल कोइले रहे टीका, संगे ले रहे झुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, गुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी, गुंडा सखी। हमारे पर नजर पर गईला गड़ा हो, आके उ पीछे से गईला लड़ा हो। तनी सामनवा में लागत रहे डर हो, उतने में खेला सखी हो गई बर हो। ये सखी सुनो ना, हमारे पर नजर पर गईला गड़ा हो, आके उ पीछे से गईला लड़ा हो। तनी सामनवा में लागत रहे डर हो, उतने में खेला सखी हो गई बर हो। तनी के ये स्माइल मारत रहे ये स्टाइल, तनी के ये स्माइल मारत रहे ये स्टाइल, मुछा मुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो गुंडा सखी, गुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी। धूम रिकॉर्डिंग स्टूडियो, राजा सोनवर्षा, थाना चौक। हम पे भिरा के सखी हो कांटा, सीना से खींचल हलस दुपाटा। देत रहे राजा इमामू हो धमकी, मार दम गलिया पर दू चार चाटा। हे सखी सुनो, हम पे भिरा के सखी हो कांटा, सीना से खींचल हलस दुपाटा। देत रहे राजा इमामू हो धमकी, मार दम गलिया पर दू चार चाटा। हवे कभी पवन करे मन करे जवन, तो हवे कभी पवन करे मन करे जवन। लेके घूमतावे झुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, चुमा लेके भागल एगो गुंडा सखी।